जय जोहार संगवारी हो, मैं हरव मीता, अउ अपन चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत करत हूँ। कैसे हव आप मन? उम्मीद करत हूँ आप जम्मो झन स्वस्थ हो, तंदुरुस्त हो अउ एकदम मस्त हो। त चला संगवारी हो, आज एक बार फिर आप मन के लिए जबरदस्त व्लॉग वीडियो लेके आए हन। पूरा व्लॉग वीडियो में आखिरी तक बने रहू। अउ अभी तक अगर आप मन ह हमर चैनल से नहीं जुड़े हो त सीजी ब्लॉगर मीता ला जल्दी से जल्दी सब्सक्राइब करा। अउ पीछे डहार देखा मोर बाबू काय करत हे। जय जोहार कहा बेटा। जय जोहार। जय जोहार कहात हे संगवारी हो, मोर बेटा के तरफ से आप जम्मो झन ला भी जय जोहार। त चलाओ आज के व्लॉग वीडियो ला शुरू करथन। जय जोहार। का संगवारी हो, हमर घर आज का बनावत हन? गुलगुला भजिया, अउ ये डहार हे बरा अउ चीला। त आज पितर खेदा संगवारी हो, पितर खेदा लास्ट, आज आखिरी दिन हे, तेकर सेती बनावत हन संगवारी हो। देख सकथव आप मन ह, मस्त बढ़िया गुलगुला के भजिया अउ बरा बनाबो अउ संग म बनाबो चीला संगवारी हो। दार के बरा सुग्घर चुरत हे। अउ गुलगुला भजिया पहिली एला जेवन ला चूल्हा पाठ म रखथे कहिथे संगवारी हो। त मैं आज बनाए हंव आलू बरबट्टी के सब्जी। ये हरे भात गरमे गरम। अउ अभी बनाहूँ चीला संगवारी हो बरा के बाद। अउ आज मोर बेटा अन्नू के छुट्टी हे, गेम खेलत हे। हैं? ब्रश करे हस? चल रोटी खाबे चल। मस्त बढ़िया पानी बादर के दिन सिरा गे संगवारी हो, त मस्त बढ़िया धूप देखे ल मिलथे। एती सीताफल बड़े बड़े फरे बेटा, पाक गे हे वहा दे। आँखी नहीं उघरे अभी सीताफल के। दे, ये साल ज़्यादा फरे नहीं है। अउ देख सकथव अभी घड़ी में 9 बजे हे, त अनु पापा नाश्ता करही, ओकर बाद ओकर टिफिन ला पैक करहूँ, ओकर बाद वो ऑफिस जाही, ओकर बाद फिर घर के पूरा काम ला करहूँ, सब चुरो बोरो पर ही संगवारी हो। पहले अपन हस्बैंड ला विदा कर लेथव ऑफिस, ओकर बाद फिर घर के काम मन ला करथव, ओला भेजे के बाद। देखा कतेक सुग्घर बनत हे हमर बरा हा। अउ देखा मोर बेटा मस्त बढ़िया बढ़िया पोज देवत हे, मैं एकर फोटो खींचत हंव। ऐसे कर दे बाबू, ऐसे कर, ऐसे कर। छोटा बाबू, तोता बाबू, बाबू छोटा, कोन नवइस बाटू? कोन नवइस अंशु? या, ले नाच के दिखा, नाच के दिखा। डांस करो बेबी, डांस करो, डांस करो। या, या बाबू। अब कवर मन ला कैसे फेंक दे हे भगवान, अरे बाप रे। बार बार मैं जमाथंव, बार बार फेंक देथव बेटू। बहुत काम करवाथव मम्मा से। भैया फेंकिस हे? अउ तैं नहीं फेंकत बाबू? ओ, कोन नवइस बेटू? बता तो। अउ पापा साथ घूमू कोन जाही? पापा साथ घूमू कौन जाएगा? तो संगवारी हो, आज नाश्ता में मैं ही ल बनाए हंव। वैसे भी पितर पाख के आखिरी दिन हे करके, तो आज रोटी नहीं बनाए हंव। वो रोटी, चपाती, बेलना रोटी नहीं बनाए। मैं सोचे हंव, इही ल बना देंव आज आखिरी दिन हे तो पितर के करके। अउ अन्नू पापा अभी नाश्ता करही, ओकर बाद ओकर टिफिन ला पैक करहूँ, ओकर बाद वो ह ऑफिस जाही संगवारी हो। त चलो एक राउंड चीला ल बना लेथन, ओकर बाद नाश्ता के लिए हो जाही, बाकी ल फिर बाद में बनाहूँ, अन्नू पापा जब ऑफिस चल दिही त। त ये होथे हमर चीला, छत्तीसगढ़िया चीला, बोबरा चीला संगवारी हो। आप मन डहार कइसे बनाथव, कमेंट करके जरूर बताओ। मैं संगवारी हो दो प्रकार के बनाथव, शक्कर वाला घलो बनाथव अउ गुड़ वाला घलो बनाथव संगवारी हो। अउ दोनों के स्वाद ह बहुत बढ़िया रहिथे। हाँ बेटा, पैसा? या कैसे नंगू हो गे? कोन दिस पैसा? चल कपड़ा पहिनबे। चल, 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 चल। अब देखा चावल म कतेक सारा सीताफल ला रखे हव। ये पाकही तहन खाबो संगवारी हो। देख सकथव, एक कल पक जाही ह। ऐसे चावल में रख देबे ना संगवारी हो, त पक जथे। अउ हमर बोबरा चीला बनत हे मस्त बढ़िया। 9 बज गे कि कन्नू पापा चिल्लावत हे। चलो, ओला नाश्ता दे देथंव। लावंव का जी? लावंव? ये ले, सब्जी में खाबे कि ऐसे ही खाबे? ये ले, टेबल में रखा। चल आ, अन्नू खाबे बेटा। संगवारी हो, देख सकथव आप मन ह, ये डहार मोर हस्बैंड जावत हे ऑफिस, अउ लइका मन ल वो वाला घर म छोड़ही ओकर दादी दादा के पास, अउ अपन जाही ऑफिस संगवारी हो। अउ मैं ह ये डहार घर के काम बुता ल करहूँ, अउ एक आध घंटा म लइका मन ह खेल के आही संगवारी हो उहाँ ला। फाइनली देखो संगवारी हो, रोटी पीठा ह बन के हो गे हे रेडी। रोटी बन के हो गे हे रेडी। अउ बनावत ला मोला बज गे 10, देख सकथव घड़ी में 10 बज गे हे। अउ अभी बन के होइस हे रोटी ह तैयार। अब अउ बाकी काम ला करहूँ संगवारी हो, पोछा पानी करहूँ, ओकर बाद फिर जाहूँ नहाए बर। ऐसे तैसे मोला रोज के 12-1 बज जथे संगवारी हो। त संगवारी हो, ये रिहिस हे आज के हमर ब्लॉग वीडियो। कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। अउ मस्त मस्त अपनेच महतारी बोली भाखा म ब्लॉग वीडियो देखे बर हमर चैनल ल झटकुन सब्सक्राइब कराओ ना बेटू। त चलो, बहुत जल्दी मिलबो अगला ब्लॉग वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वस्थ रहो, मस्त रहो संगी संगवारी हो। अउ मोर बेटू ल मैं बिछवाहूँ संगवारी हो।